श्याम भव्य गुरु नमः, श्याम भव्य गुरु नमः। देवों के देव महादेव के चरणों में नमन करती हूँ। मेरा नमन स्वीकार मैया भवानी के चरणों में नमन करती हूँ। मेरा नमन स्वीकार है कार्तिक गणेश दाता के चरणों में नमन करती हूँ। मेरा नमन स्वीकार है लीलम दीदी हरेंद्र भैया के चरणों में नमन करती हूँ। मेरा नमन स्वीकार है। जितना शिष्या दीदी आए हैं, कोई नहीं आए हैं, सभी के चरणों में नमन करती हूँ। मेरा नमन स्वीकार है। 33 करोड़ देवता के चरणों में नमन करती हूँ। मेरा नमन स्वीकार है। शिव गुरु ने 3 सूत्र बताए, 3 सूत्र के पालन करना। पहला में दया मांगना, दूसरा में चर्चा करना, तीसरा में 108 बार नमः शिवा के जाप करके गुरु के प्रणाम करना। ते दया किस तरह से मांगा जाता है? भाव से, प्रेम से, रो के, कलब के आचर फैला के कि हे शिव अपने गुरु है, मैं आपको शिष्य हूँ, शिष्या पर दया करिए। हे शिव अपने गुरु है, मैं आपको शिष्य हूँ, शिष्या पर दया करिए। हे शिव अपने गुरु है, मैं आपको शिष्य हूँ, शिष्या पर दया करिए। आप नहीं दया करेंगे तो कौन करेगा? महादेव। आप देवों के देव है, महादेव है, तीनों त्रिलोक के मालिक हैं, दया के सागर है, दया के भंडार है, कालों के काल है, महाकाल है, जगत के गुरु है, जगत के रखने वाला है महादेव। आप तो मेरे महादेव है, दया करिए महादेव, दया करिए। मेरे मन के ऊपर दया करिए, मेरे हृदय के ऊपर दया करिए महादेव। इतना दया करिए महादेव कि 3 सूत्र के पालन मैं हर रोज कर सकूँ महादेव। आप करवा लीजिए महादेव, दया करिए महादेव, दया करिए महादेव, दया करिए। आपको सिवा दया करने वाला हमारा कोई नहीं है महादेव, दया करिए महादेव, दया करिए। दूसरा सूत्र की चर्चा करना, जहाँ भी जाए वहाँ जान व्यक्ति के बताना है कि हे दीदी भैया शिव से जुड़कर देखिए, पाकर देखिए, अजमा कर देखिए, शिव गुरु बहुत दालू है, सब पर दया करते हैं, ता पर भी दया जरूर करेंगे महादेव। महादेव से हम जुड़े हुए हैं, महादेव हम पर दया किए हैं, ता पर भी दया जरूर करेंगे महादेव। तीसरा सूत्र की 108 बार नमः शिवा के जाप करके गुरु के प्रणाम करना है। हर हर महादेव, घर घर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। कौन खिस्सा कहियो काहे घरी जानो भूला जाइए, अब ऐसे ढेर है तो की पता देना कोकर जरिए दूसरे कह दियो जे आबो को जे वाला। एगो हलखिन बूढ़ी माँ, तो बूढ़ी माँ हलखिन ने तो उनकर एगो बेटा हले, एक बेटा हले। तो बेचारी बूढ़ी माँ इतना गरीब हलखिन, इतना गरीब हलखिन एकदम बूढ़ी माँ। वो बेचारी गरीब हलखिन, लेकिन उनकर एगो बेटा हलखिन ने तो वो सोचलखिन कि हमारे एगो बेटा हके, हम कितनू गरीब हकूँ लेकिन हम अपन बेटा के एकदम पढ़ा लिखा के आ बड़ा आदमी बनाम, एकदम बहुत बड़ा आदमी बनाम। एकदम बेचारी मन में एकदम ठानले रहे। बेचारी वो अपन बेटा के एडमिशन स्कूल में करा देलखिन जाके, और बेचारी घर काम सबके घर घर जाके सबके घर के काम करोलखिन, झाड़ू पोछा बर्तन सब कुछ करोलखिन। आ बेचारी रात दिन एकदम मेहनत करके और अपन बेटा के एकदम पढ़ा लिखा के एकदम अपन बेटा के ऑफिसर बना देलखिन, एकदम बहुत बड़ा आदमी एकदम बन गेलखिन, एकदम बन गेलखिन। आब तो उनकर बेटा ड्यूटी पर ही चल गेलखिन आ वहीं कमा हलखिन आ वहीं से पैसा उसा भेजो हलखिन अपन माँ के पास। तो उनकर माँ एकदम घर महल एकदम सुंदर से एकदम बना लेलखिन, बना लेलखिन। तो अब उनकर माँ सोचलखिन कि अब हमर बेटा के नौकरी लगिए गेल, हम घर महल बनाइए लेनू, अब हमरा ही कौची के कमी है, से हम अपन बेटा के अब शादी कर देतू हलने तो पुतहू घर में आ जीता हली, तो हम अब ये छुट्टा हो जीतू हली, जरी इधर उधर जैतू चर्चा भजन में, से कर देम हम अपन बेटा के शादी। तो अपन बेटा के फोन कलकै कि अरे बेटा से तू अब अपन घर चलो, से तोरा हमें एगो लड़की देखलियो, तोरा शादी कर देबो, से हम कितना दिन अकेले रहबो, से तू घरे चलो। उनकर बेटा भी सोचलखिन कि हाँ हमर माँ ठीके कह रहलखिन है, अब हमरा की के कमी है, घर दुआर बनिए गेलै, नौकरी चाकरी लगिए गेलै, से अब जाइए हमर माँ शादी बियाह कर देथिन। अब उनकर माँ घर अयलखिन, बेटा उनकर घर अयलखिन, घर अयलखिन तो उनकर घर अयलखिन तो बेचारी एकदम बढ़िआँ से एकदम धूमधाम से अपन बेटा के शादी कर देलखिन, कर देलखिन बेटा के शादी। तब उनकर बहू अयलखिन, बहू अयलखिन घर में, तब बेचारी जब तक नये नोहर हलखिन जब तक ठीक हलखिन, अच्छा हलखिन। अब नये नोहर रहो तो अच्छा तो रहबे न करो, धीरे धीरे न अपन चलिए देखा हो अच्छा हलखिन। जब 2 महीना 4 महीना होले ने तो कहलखिन कि अजी अपन सासू माँ से कहलखिन, कहलखिन माँ जी से तू करिहा घर के, तू करिहा बाहर के काम आ हम करबो घर के काम। जे तो उनकर सास सोचलखिन कि हाँ भाई नये नोहर कनिया हखिन तो वो तो घरे के ने कमा करथिन, हाँ बूढ़ी सूढ़ी ये तो हम ही बाहर के कमा करबै। से उ घर के कहलखिन ठीक हको बहू, से तू घर के काम करिहा आ हम बाहर के काम करबो। बेचारी उनकर आई गाय भैंस रखले हलखिन। उनकर बूढ़ी माँ डेली डेली घास लाबे जा हलखिन, चर्चा में जा हलखिन, घास भूसा लाबा हलखिन। आ बेचारी उनकर पुतहु घर के काम कर हलखिन। करते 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 फिर अयलखिन उनकर बूढ़ी माँ घर अयलखिन। कहलखिन ये जी अजी माँ जी, से तू घरों के काम करिहा, से बाहरों के काम करिहा, घरों के काम करिहा, से हमरा से ने काम नाय हो बाबू को, से तू ही करिहा घर के भी काम। कहलखिन उनकर बूढ़ी माँ बेचारी बहुत सीधा हलखिन, एकदम बहुत सीधा। कहलखिन कि अच्छा ठीक है को बहू, जब तक हमर समांग चलतो जब तक हम घर के भी काम करबो आ बाहर के भी काम करबो। उनकर बहू तो कुछ करे नहीं लगलखिन बेचारी, एकदम वैसी घास भूसा भी लाबो हलखिन आ घर में भी काम करोलखिन। आ बेचारी ऐसन उनकर पुतहु कैलखिन कि उन अपन सास के खाना भी नहीं देवे लगलखिन, खाना भी बंद कर देलखिन देवे ले। तो बेचारी कब खानमे नहीं देतै तो ओकरा बुढ़िया के अंदर से ताकत रहतै? ओ तो चले बगैर टागतै एकदम से। तऽ कहलखिन कि अच्छा से तब बेचारी हुनका गाय भैंस रखले एलखिन, तऽ गेलखिन ओ घास लाबै ले। घास लाबै लए गेलखिन आ हुनकर बेटा नौकरी पर चल गेलखिन। नौकरी पर गेल हलखिन आ तब तक हिनकर पुतहु एकदम खूब अपन सासके दुख दे रहलखिन हे। बेटा तो नहीं जाने है के। बेचारी घास लाबै ले गेलै आ उधर से एकदम बड़का बोझा घास एकदम माथा पर लेके आ उधर से आ रहले आ कोई के दुआरी पर ही बेचारी गिर गेलै। भूखल मने भूखल पियासल बड़का गो बोझा लेले हले माथा पर घास, बेचारी चले नहीं पारले, गिर गेलै ओजी कोई के दुआरी पर ही। बेचारी उठ, वही आदमी जेकर दुआरी पर गिरलखिन बूढ़ी माँ, वही निकललखिन घर से। कहलखिन आय माँ जी, से तोहर सामांग भी नहीं चला हको, तो इतना बूढ़ी बुजुर्ग हो गेलो, तोहर सामांग भी नहीं चला हको, से तू इतना बड़ा बड़ा बोझा घास काहे जा हका लाबे ले? कहलखिन नहीं बेटी, से हम तो घसिया डेली ले जैबे करहियै, से हम 3-4 दिन से ने भूखल हियो, हम कुछ नहीं भोजन कैलियो, इसीलिए हमें भूखल तोहर दुआरी पर गिर गेलियो। बेचारी उनखरा बहुत माया लगलै, उ औरतिया के बहुत माया लगलै। एकदम भीतर देने अपन गेलै आ थारी में दाल भात सब्जी एकदम भार थारी परस के लाके आ उनखरा बूढ़ी माँ के बैठेलखिन आ बैठा के उनखरा एकदम बड़ी प्रेम से एकदम भोजन करबैलखिन बूढ़ी माँ के। कहलखिन माँ जी, तू खा ला। खा लेलखिन खाना बूढ़ी माँ उ आ उनखरे घास या वही औरतिया उनकर घर पहुँचा देलखिन। पहुँचा देलखिन घर। आ कुछ दिन उनकर बेटा नौकरी पर रहलखिन आ नौकरी पर से फिर घर अयलखिन। घर एलखिन तऽ देखो बाहर से अब आबो है तऽ कहूँ जा है कि नहीं इधर उधर घूरे ले? तऽ इधर उधर घर से गेलखिन घूरे ले, बाहर एलखिन, घर से गेलखिन तऽ वही औरतिया के नजरिया पड़लै कि ओकरे बेटवा हकै। तऽ बोलेलखिन, कहलखिन कि आहो ने से तू एजाहो ने से तोहरा एगो बात बोलैयो। कहलखिन, अयलखिन, कहलखिन की कहऽ? तऽ से महाराज, तखन तोहरा इतना बढ़िआँ घर महल बन गेलो हे, तोहरा नौकरी चाकरी तोहर माँ इतना दुख तकलीफ करके लगा देलको हे, आ तू बूढ़ी माँ से घास लाबाबो हको आ ओकरोमे की बूढ़ी माँ के तू भोजन नहीं दे हको। से बेचारी कल्हे हमरे दुआरी तर से लेके जाय लगलखुन ने घास, से अजय बेचारी गिर गेलखुन भूखल। हुनकर बेटा तरी कहलखिन वही औरतिया। आब तो ओ गेलखिन, अपन घर गेलखिन। घर गेलखिन तऽ ओ सोचलखिन कि से वाला हमर मैया ने सगरो ने गाँव गाँव ने सगरो हमर माय हमर आ हमर औरतिया के सबके चुगली कैले बोली हके, से शिकायत सब तर कहे हके कि हमरा भोजन नहीं दे है जे कहा है। आ ई नहीं सोचलकै कि हमर मैया सही ने कह रहलै, नहीं दे रहलै खाय ले पिए ले तऽ सही ने बोल रहलै। ओ अपन औरतिया के कुछ नहीं बोललै आ ओ अपन माँ के की केलकै, हाथ पकड़ के घींच के आ घर से बाहर कर देलकै। घर से बाहर कर देलकै तब बेचारी एकदम खूब रोबे है, खूब रोबे कि अब हम कहाँ जिए? हमर एके गो बेटा हके, हमर एकागो बेटी भी रोए। आदमी के एकागो बेटी भी रोए तऽ अपन बेटी तर एका महीना खातिर चल जाए, लेकिन बेचारी के एके गो बेटा हले खाली। अब महादेव के मंदिर गेलै बेचारी। कहलखिन कहाँ अब जिए हमें? से अब जाइए महादेव के मंदिर, अब वही हमर सहारा हखिन, अब कहाँ जिए? बेचारी मंदिर गेलखिन। मंदिर तर जाके महादेव से बेचारी बोले लगलखिन कि 9 महीना बेटा, 9 महीना गुरुजी कोखिया में रखली, 9 महीना गुरुजी कोखिया में रखली। जनमे के बेरिया गुरुजी बड़ा दुख पाप अने, जनमे के बेरिया गुरुजी बड़ा दुख पाबनी। महादेव से कहलखिन कि 9 महीना अपन बेटा के कोख में रखनू आ जन्मे के बेरिया केतना दुख सहनू, इतना आवाज बेटा हमारा घर से बाहर कर देलन। फिर उनका अपन बेटा तर सुनावे लगलखिन वही बूढ़ी माँ कि 9 महीना बेटा, 9 महीना बेटा कोखिया में रखली, जनमे के बेरिया बेटा आ बड़ा दुख पाबनी, जनमे के बेरिया बेटा बड़ा दुख पाबनी। बेटा हो, बेटा हो, बेटा हो, बेटा हो, ओ जनमे के बेरिया बेटा बड़ा दुख बानी, जनमे के बेरिया बेटा आ बड़ा दुख पाबानी। पोसिया पाली बेटा कैनी हम जवान हो, पोसिया पाली बेटा कैनी हम जवान हो, दुखड़ा मजूरी करके देनी हम पढ़ाए हो, ओ दुखड़ा मजूरी करके देनी हम पढ़ाए हो। बेटा हो, बेटा हो, बेटा हो, बेटा ओ दुखड़ा मजूरी करके देनी हम पढ़ाए हो, ओ आजू ई बूढ़ी माँ के देले घर से निकाल हो, आजू ई बूढ़ी माँ के देले घर से निकाल हो। बेटा हो, बेटा हो, बेटा हो, बेटा हो, ओ जनमे के बेरिया बेटा बड़ा दुख पाबनी, जनमे के बेरिया बेटा बड़ा दुख पाबनी। अपन बेटा से कहलखिन कि बाप रे, कितना दुख तकलीफ करके अपन बेटा के बाल बच्चा के पालो है आ एगो माँ बाप बेटा बेटी पर भार पड़ जाए है, आँय। दम बेचारी फेर दम महादेव से दम खूब अर्जी कैलन, भोला बाबा से कैलन आ फिर अपन बेटा से बोलन। फिर अपन बेटा के बोले लगलखिन हुनकर माँ कि बेटा, सब कुछ पैबा, बेटा, सब कुछ पैबा, दुनिया में माई ना मिली। बेटा, सब कुछ पैबा हो, बेटा, सब कुछ पैबा, दुनिया में माई ना मिली। चाहे कमाला गाड़ी रुपैया, चाहे कमाला गाड़ी रुपैया, चाहे बन जा डीएम, बेटा, सब कुछ बा हो, बेटा, सब कुछ पैबा, दुनिया में माई ना मिली। ए बेटा, सब कुछ पैबा, दुनिया में माई ना मिली। ई चाहे करला फौज के नौकरी, काहे करला फौज के नौकरी, चाहे बन जा डीएम, बेटा, सब कुछ कर हो, बेटा, सब कुछ पाएबा, दुनिया में माई ना मिली। बेटा, सब कुछ पाएबा, दुनिया में माई ना मिली। चाहे उठाला कोठा अटारी, चाहे उठा कोठा अटारी, चाहे रखला। ओकर बेटा सब कुछ पैबा, आ बेटा सब कुछ पैबा दुनिया में माई ना मिली, बेटा सब कुछ पैबा दुनिया में माई ना मिली, बेटा सब कुछ पैबा दुनिया ये ना मिली। ये चाहे खाला 56 प्रकारवा, चाहे खाल 56 प्रकारवा, चाहे खाला कुर्सी बेंच पर, चाहे खाला कुर्सी बेंच पर, बेटा सब कुछ पाएबा दुनिया में माई ना मिली, बेटा सब कुछ पाएबा दुनिया में माई ना मिली। चाहे रखला ATM रुपया, चाहे रखला ATM रुपया, चाहे रखला बैंक में रुपया, बेटा सब कुछ पाएबा दुनिया में माई ना मिली, बेटा सब कुछ पाएबा दुनिया में माई ना मिली, बेटा सब कुछ पाएबा दुनिया में माई ना मिली, बेटा सब कुछ पाएबा दुनिया में माई ना मिली। बोलो हर हर महादेव की जय, मैया पार्वती की जय। सब कुछ मिल जा है दुनिया में, माय बाप मिल है, माय बाप नहीं मिल। लाइनिया कट गेलै रे। हाँ? जनिया आबै तऽ। कहाँ अयलै जी?